गीमरूपी महारुद्रा वज्रहनुमानमारुति वनारी अंजनी सूता रामदूता प्रभञ्जना महाबली प्राणदाता सकला उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्तवैष्णवगायका दीनानाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पातालदेवता हन्ता भव्यसिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुडे कालाग्नि कालरुद्राग्नि देखता कापती भये ब्रह्माण्डे मायली नेणो आवळे दन्तपङ्कति नेत्राग्नी चालिल्या ज्वाला भ्रुकुटी ताठिल्या बळे। पुच्छते मुरडिले माथा किरिटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घण्टा किंकिणनागरा ठे पर्वता ऐसा नीटका चपडांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटि च कोटि उड्डाणे झेपावे उत्तरे कडे सारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतिसी तुलना नसे अनुपसूनि ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कोठे धा कुठे ब्रह्माण्डा भोवते वेढे वज्रपुच्छे कु तयासी तुलना कैची ब्रह्माण्डी पाहता नसे आरक्तदेखिले डोळा ग्रासिले सूर्यमण्डला वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमण्डला धनधान्यपशुवृद्धि पावती पावतीरूपविद्यादि स्तोत्रपाठे करूनिया भूतप्रेतसम्बन्धादि रोगव्याधि समस्तै नासति तुटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्ध्रा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहो निसन्देहो संख्या चन्द्रकलागुणे रामदासी अग्रगण्यकपिकुलासिमण्डनू रामरूपी अन्तरात्मा दर्शने दोषणा इति श्रीरामदाससकृतं सङ्कटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्